खाना कौन देगा यहाँ? भूखे प्यासे खाना कौन देगा? खाना कौन देगा? 7 दिन मेरा बच्चा भूखे मर रहा है, मेरा बच्चा भूखे मर रहा है। खाना से कौन देगा? मेरा परिवार को कौन देगा? भगतपुर चाय बागान क्षेत्र में आदिवासी समुदाय की पुश्तैनी जमीन को लेकर चल रहे विवाद में आज एक अहम मोड़ आया, जब जिला मजिस्ट्रेट डीएम कार्यालय जलपाईगुड़ी में इस मामले की तीसरी सुनवाई संपन्न हुई। इस सुनवाई के बाद प्रभावित आदिवासी परिवारों और स्थानीय निवासियों के बीच न्याय की उम्मीद और मजबूत होती दिखाई दे रही है। ये विवाद तब शुरू हुआ जब चाय बागान प्रबंधन पर आरोप लगा कि वो लगभग 200 वर्षों से रह रहे आदिवासी परिवारों को उनकी जमीन से बेदखल करने की कोशिश कर रहा है। स्थानीय लोगों का कहना है कि ये जमीन उनकी पीढ़ियों की आजीविका और पहचान का आधार रही है, जिस पर उनका पारंपरिक अधिकार है। मामले की गंभीरता को देखते हुए जिला प्रशासन द्वारा लगातार सुनवाई की प्रक्रिया जारी रखी गई है। आज हुई तीसरी सुनवाई में दोनों पक्षों की दलीलें सुनी गईं और दस्तावेजों की समीक्षा की गई। प्रशासन ने निष्पक्ष जांच और कानूनी प्रक्रिया के तहत निर्णय लेने का भरोसा दिया है। इस बीच जमीन के अधिकारों की रक्षा के लिए नगराकाटा क्षेत्र में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के नेतृत्व में कानूनी कार्यवाही भी जारी है। परिषद के प्रतिनिधियों का कहना है कि वे आदिवासी समुदाय के अधिकारों की रक्षा के लिए हर संभव कानूनी कदम उठा रहे हैं। सुनवाई के बाद स्थानीय ग्रामीणों ने उम्मीद जताई है कि प्रशासन का अंतिम फैसला उनके पक्ष में आएगा और उन्हें उनकी जमीन पर वैध अधिकार मिलेगा। साथ ही वे ये भी मानते हैं कि इस प्रक्रिया से बागान प्रबंधन की कथित मनमानी पर रोक लगेगी। अब सभी की नजरें आगामी सुनवाई और प्रशासन के अंतिम निर्णय पर टिकी है, जो इस लंबे समय से चले आ रहे भूमि विवाद का समाधान तय करेगा। आदिवासी आज हमरे मने जलपाईगुड़ी डीएम ऑफिस में आए रही कि हमन के जे भगतपुर के जो जमीन है, टोल प्लाजा का नीचे वाला जमीन, जेकर जमीन मने देखली कि ओकर में मैनेजर के द्वारा इलीगल तरीके से हुआ और जमीन के हड़पे कर प्रयास करल जाते, जबकि हुआ हमके आदिवासी भाई बहन मने, हमके भगतपुर के भाई बहन मने पिछले 150-200 साल से वहाँ खेती बाड़ी करते आवत हैं सके। और हमिन मने पेपर कर तहत हमिन मने पूरा सबूत दिली कि उ जमीन के इलीगल तरीके से लीज में लेवल जाए, जबकि उ जमीन के उमने 2011 में लीज ले है, वो भी प्लॉट नंबर उकर में उल्टा पुल्टा बैठाए के। लेकिन हमनी मने उ जमीन में पिछले 200 साल से खेती करे लगी, तो के कर जमीन के 200 साल से ज़्यादा खेती बाड़ी करे से मने या फिर 2011 में लीज ले से मने, तो साबित हो गया कही कि जमीन कर मेन मालिक हमिन मने की। लेकिन हमिन कर उ जमीन कर जे हमिन कर पट्टा लगन जे हमने अप्लाई करी, जल्द से जल्द वो पट्टा हमिन कर मिले कर संभावना नजर आलक। और आज कर जे हमिन कर जे हेरिंग रहलक, वो हमिन कर सफल होलक और हेरिंग में हमिन कर पक्ष में ही रहलक। और हमिन मन उम्मीद करीला और हमें local government, local MP, local हमिन कर विधायक मन से भी रिक्वेस्ट करीला कि चाय बागान में जितना भी आदिवासी मन रहे ना और आदिवासी मन के जमीन, चाय बागान के भीतर जे आदिवासी मन खेती बाड़ी करे ना, उ जमीन के बचाए के लेकिन कोनो ठोस कानून बनो, ताकि उ जमीन में जे मैनेजमेंट मैनेजमर मैनेजमेंट के या फिर मैनेजर जे है इलीगल तरीके से जमीन के हड़पे कर जे प्रयास करेला, उसे बंद हो कही। तो हम मन उमन से रिक्वेस्ट भी करीला और हम मन के आने वाला दिन में हम मन एक डिपुटेशन देवब, एक इंटीमेशन लेटर देवब कि ई जब ई सब जमीन कर विषय, ई जे आदिवासी मन के जमीन चाय बागान के भीतर में जे खेती बाड़ी करे ना, वो जमीन बचो और बचाए के लगन कोनो कानून बनो कही के हम जल्द ही उनके एक डिपुटेशन दो और साथ ही साथ उनसे बातचीत करो। और हमें उम्मीद करीला कि आने वाला दिन में हम आदिवासी मन के जमीन बची और भगतपुर का मैनेजर जिस तरीके से षड्यंत्र रच के वो अगर आदिवासी मन के ये बर्बाद करे कर, आदिवासी मन के खत्म करे का जो प्रयास कर रहे थे, वो खत्म हुई कही कि हमिन मने जल्द से जल्द हमिन मने और फिर से एक हेरिंग करवाए के हमिन मने वो जमीन के अपने अपन नाम में करे कर कोशिश करब। और आज लेकिन हमन के इतना आश्वासन मिल गलक कि वो जमीन हमिन करे के और जल्दी हमिन के पट्टा मिले वाला है। तो एक लगिन आज हमके डीएम ऑफिस के बहुत बहुत धन्यवाद देविला और साथ ही साथ जितना भी हमके हेरिंग में मदद करे लगे, उनके बहुत बहुत धन्यवाद देविला। सबके जोहार, जय आदिवासी।